नमो भगवते रुद्राय ओं नमस्ते रुद्रमन्यव उतोत इषभे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः याथ इषुः शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवाशरव्यायातभुतया नो रुद्रमृडया याते रुद्रशिवा तनोरघोरापापकाशिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिचागसीः यामिषं गिरिशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गरत्रताङ्कुरुपाहिकं सेः पुरुषं जगतु शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि यथा नः सर्वमिज्जगदयक्ष्मगं सुमनः असतु अध्यवोचदध्यभक्ता प्रथमो देव्योऽभिषगु अहीगुश्च सर्वान् जम्भ इन्त् सर्वाश्च यातु धाम्याः असौ यस्ताम्रो अरुणभुत बभ्रुस्तु मङ्गलः ये चैवागं रुद्रा अभितो दिक्षुश्रिताः सहस्रशो वैशाखं हेडयीमहे असौ यो वसर्प